अमर सिंह के साथ, अमर सिंह के बेटा अउ अमर सिंह के भांचा के साथ पूरा गांव ह मारपीट करे अउ नंगा करके पूरा कपड़ा ला निकाल के एमन ला मारे हे। शमशान घाट में तो मैं हमन ला टोना जादू करे आ हो कहिके वहाँ से मारत मारत पूरा गांव तक के ले मंदिर का ला के भी मारे, बहुत मार मारिस हमन ला। अभी भी पूरा दर्द है शरीर में, हम ढंग से खड़ा होने में तकलीफ है। कोई गलती नहीं, जो आए वो हाथ साफ करके जाए। कामे कामे मारे, कौन कौन से हथियार? जूता, चप्पल। छत्तीसगढ़ के खट्टी गांव में होली के टाइम एक बड़े घटना होइस। वो घटना ला जब मैं सुने हव, जब पीड़ित व्यक्ति वो घटना ला सुनाइस हे, तब मोर रूह कांप गे। मैं सोचे ला लगे हूँ कि एक इंसान हा एक इंसान के कैसे इतना बेरहमी से पिटाई कर सकत हे। पूरा होली के टाइम के घटना है, होली की रात के घटना हो रहिस हे। ओमन जब पिटाई होइस ओकर मन के, ओमन थाना भी गिस, ओकर बाद ओकर कोई सुनवाई नहीं होइस। पीड़ित हे मोर साथ में, पीड़ित से बातचीत करबोन और ओकर दर्द ला मैं सुनाए के आप ला कोशिश करूँ कि का का ओकर मन साथ हो रहिस। का नाम है का तोर? सर जी, मोर नाम अमर सिंह साहू, खट्टी से। हाँ, का हो रहिस हे वो रात के? होली के रात में लइका पूजा पाठ करे ल गे रहिस हे, ओला टोना जादू करके मारे हे, घेरे के प्रयास करे हे। ओकर बाद में लइका फोन लगे तो मैं गे हूँ, मोर भांचा नरेश साहू ढौर गांव के, मैं बुला रहे होली तिहार बर। तो हमन पहुँचे इस घटनास्थल में, शमशान घाट में, तो मैं हमन ला टोना जादू करे आ हो कहिके वहाँ से मारत मारत पूरा गांव तक के लेइस, यहाँ तक कि हमन ला हमर गाड़ी से भी ढकेलत लाहन, पेलत लाहन, चाबी ल छीन लिस, मारपीट बहुत करिस। मंदिर में ला के, राधा कृष्ण मंदिर में ला के बहुत मारपीट करिस। ओकर बाद में जूता चप्पल के हार पहनिस, काला पोतिस चेहरा में, और ओकर बाद में प्लास्टिक के पाइप, और जेकर घाव नहीं होता है तो में नमक मिर्चा लगइस। इतना बेदर्दी से। वो शमशान घाट में कौन रहिस हे वो रात के? शमशान घाट में लइका गे रहिस हे दिया अगरबत्ती जलाए के नाम से। हाँ, हाँ। हाँ, तो दिया अगरबत्ती जलाए बर काबर गे रहिस? हमर यहाँ सियान मन ह गुजर गे, जैसे मोर पिताजी नहीं है, मोर दादा दादी नहीं है, फिर सियान मन नहीं है, तो हमन ह तिहार मन में हो दिया अगरबत्ती जला देथन ओकर नाम से। हाँ, हाँ। हाँ, तो मैं नहीं रहे हूँ, तो मोर कितना बजे रात के लगभग? लगभग 11 बजे के आसपास होही, काम से गिस हे ओकर बाद में। ऐसे, ओकर बाद तुमन कैसे वहाँ पहुँचे हो फिर? लइका फोन लगा के बलइस, बताइस। हाँ। बताइस त ठीक है बेटा, हमन आत हन कहिके हमन भांचा नरेश साहू और मैं दोनों झन वहाँ से आत रहे हन, हाँ। तो दोनों झन साथ में गए हन। ऐसे तुमन जब वहाँ पहुँचे हो त लइका ओती रहिस कि नहीं? वो लइका नहीं रहिस ओतका समय, हमन जब पहुँचेन त, अउ ये मन ह हमन पहुँचेन, ओकर बाद ओमन पहुँचिस हे, ओकर बाद टोना जादू करे लाओ कि बहुत मार मार। कौन रहिस हे मारने वाला ओती? रॉबिन साहू, खुमेश्वर यादव, खुमेश्वर यादव के बाद में तो नाम याद नहीं आते। नाम याद नहीं आते, पर काहे हड़बड़ी हो जाथे। हाँ, हाँ। नहीं, आराम से बोल, कोई हड़बड़ी नहीं है। खिल्लू निषाद, हाँ। भोला ध्रुव, हाँ। सोहन सेन, नुतेश निषाद, ये सब रहिस हे। एकर बाद में छः सात आदमी होते हाँ, छः सात आदमी रहिस हे, अउ अंधेला भी रहिस हे, तो ओतका भी पता नहीं चलिस हे। हाँ, हाँ। अउ गांव के दो तीन छोटे छोटे अउ लइका रहिस हे, जो 15 से 20 नाबालिग रहिस हे। नाबालिग भी रहिस हे, वो लइका मन ह। हाँ, हाँ। मतलब कतना टाइम रहिस होही जब ओती होइस शमशान घाट के आसे घटना? ये है, अब परफेक्ट घड़ी तो नहीं देख पाना मन ह, रात में 11-12 बजे। 11 के बादे हरे मन ह। ऐसे? हाँ, जो भी घटना होय हे। वहाँ से फिर तुमन ला कहाँ लेगिस ओमन ह? हमन ला मारत पूरा राधा कृष्ण मंदिर में लेइस हे। कतना किलोमीटर वहाँ से हो? मतलब ये मान के चल के घुमा के लाए तो 100 मीटर, 1 किलोमीटर में पड़ जाही। 1 किलोमीटर? 1 किलोमीटर पड़ जाही। 1 किलोमीटर तो तुमन ला मारत लेगिस हे? मारत लेइस हे, हमन गाड़ी ल हमर ढकेलत पेलत, इसे पेलत रहन, हाँ। धरे रहन हैंडल पेलत रहन, हमन ला बांस मन में मारे। हाँ। और मारत मारत लेइस हमन ला। ऐसे फिर का करिस ओकर बाद? ओकर बाद में मंदिर का ला के भी मारे, बहुत मार मारिस हमन ला। अभी भी पूरा दर्द है शरीर में, हम ढंग से खड़ा होए में तकलीफ है, और यहाँ तक कि 10 किलो, 5 किलो वजन उठाए बर भी तकलीफ जाथे। हाँ, कतना झन रहे हो तुमन, मतलब कतना झन रहिस जो मारने वाला रहिस ओती? ये में तो अनलिमिटेड रहिस हे। अनलिमिटेड? अनलिमिटेड रहिस हे। मतलब कोई गिनती नहीं? कोई गिनती नहीं, जो आए वो हाथ साफ करके जाए। कामे कामे मारे, कौन कौन से हथियार? जूता, चप्पल, प्लास्टिक के पाइप, बांस के डंडा, बेल्ट, हाँ। ये मन में सब मारे हे सर जी। कतना टाइम तक मारिस होही तुमन ला? ये हमला सुबह जब पुलिस 112 में कोई गांव के व्यक्ति फोन करिस, 112 पहुंचे के बाद भी नहीं मानिस, अउ मारते रहिस ओकर सामने में। मतलब पुलिस वाला मन रहिस हे ओकर सामने तुमन ला मारत हाँ, ओकर सामने भी हमन ला मारिस हे। हाँ, पुलिस वाला मन रोकोइस नहीं है? रोकवाए के बहुत प्रयास करिस हे, नहीं जो रुकिस हे, तब फिर पुलिस बल बलाए गिस, तब फिर रुकिस हे। कतना बजे लगभग पुलिस पहुंचिस? ये लगभग 10 बजे के बाद है। सुबह? सुबह। काबर मोबाइल तो रहिस नहीं, मोबाइल हमर मन के छीन ले रहिस हे। रात के 12-1 बजे से जो मारना शुरू करिस हे, वो तुमन ला बैठाल के सुबह तक ओमन हाँ, मारे। सुबह पूरा बंधक बना के और टोना जादू के नाम से पूरा लूटपाट, पूरा मोबाइल, जेब से पैसा, भांचा के पर्स में एटीएम, लाइसेंस, ये सब कार्ड रहिस हे। वो भी पैसा एटीएम सब ला ले गे। और सुने में आए हैं कि वो जब पैसा ला एटीएम पर्स से निकाले हे, तो पैसा से ब्लैक में लेके दारू पिए हे। ऐसे वो जो मन तोर से लूटे थे? हाँ, लूटे थे। मोरो जेब में कुछ पैसा रहिस हे। हाँ। का बोल के मारत रहिस हे ऐसे तुमन? टोनही टोनहा करत हो, गाँव के पूरा नौजवान मन ला खात पियत हो। ऐसे मतलब तुमन ला गाँव वाला मन टोनही हाँ, टोनही टोनहा ही टोना जादू करत हो ऐसे कि? हाँ। पहली भी कहत रहिस हे कि वही दिन? नहीं, वही दिन किहिस पहली बार। एकर पहली कभू ऐसे? पहली नहीं, ऐसे नहीं। हाँ, पहली बार वो दिन गंभीर आरोप लगिस। गंभीर आरोप लगे हे। हाँ, कि तुमन टोना जादू। हाँ, टोना टोनही हो तुमन ह, पूरा गांव बर्बाद करत हो, गांव सब लड़की लड़का मन ला, जवान जवान ला खात हो, मारत हो, ऐसे ही। हाँ। होली तो लगभग मार्च में रहिस हे, अप्रैल, मई, 13 मार्च के रात हे, 13 मार्च के रात। महीना हो गए था। आज 90 दिन से भी एक्स्ट्रा ऊपर हो गए। 16 मार्च के हमन ये पहुँचे रहे थाना, तो आज तक के थाना हे मतलब वो घटना के बाद तुमन थाना गए हो? हाँ, 16 मार्च के। त फिर थाना गए हो त का होइस? थाना में एफआईआर के जो हमन बना के लेगे रहेन कंप्लीट कागजात। आवेदन लेके गए रहे हो? तो विधायक के पीए के माध्यम से वो हमर वहाँ कागज ह जमा होए रहिस हे। विधायक के पीए के माध्यम से आवेदन ला ले रहिस? ले रहिस वो दिन। हाँ, फिर? फिर ओकर बाद में कुछ नहीं होइस हे। मतलब बस कार्रवाई नहीं करिस? कार्रवाई नहीं करिस हे, उल्टा मोर लिए इस्तगासा बनाइस, और मोर लड़का तिलक राम साहू बर भी इस्तगासा बना हे। मतलब का? इस्तगासा मतलब हमन ला शांति भंग करे हो करके हमन ह अभनपुर तहसील में हमन ह पेशी रेंगथन। तुमन शांति भंग करे हो? हाँ, हमन ला शांति भंग करे हे कहना हे। कोन करवाइस हे? ये पुलिस वाला मन के कहना हे। हाँ। कि गांव वाला मन रिपोर्ट लिखा हे कि शांति भंग करे हे। ये बता, तुमन ह जब मार खावत रहे हो, जब बैठे रहे हो, सुबह पुलिस आइस हे, 112 जब आइस हे, कतना जन पुलिस वाला रहिस हे? एमे जब हमर कर आइस हे तो लगभग तीन चार तो रहिस हे। तीन चार पुलिसकर्मी। हाँ, ओकर बाद में जब मारपीट ह कंप्लीट हो गए, एकर बाद में तीन पुलिस वाला पीछे खड़ा होइस, दू लेडीज पुलिस खड़ा होइस। ओकर बाद में जो बड़े अधिकारी रहिस हे, वो ह पंचायत के आदमी मन से बात भी करिस कि का करना हे, का नहीं करना हे, इस टाइप के। हाँ। तो वो टाइम भी पुलिस वाला मन रोक टोक नहीं करिस हे, मारन दिस तुमन ला? हाँ, एक बार तो हमला मारिस ओकर सामने में। पुलिस के सामने? हाँ, बेदर्दी। यहाँ तक कि मोर भांचा के पिताजी, नरेश के पिताजी जयराम साहू और नरेश के ओकर ससुर जी, वो भी आ रहिस, ओहू मन ला मारिस हे। ऐसे तुहर बर जो आइस हे, तुहर पक्ष में जो आइस हे, तेला भी मारिस हे? हाँ, ओहू मन ला, हमन ला मारबे करिस हे, ओहू सियान मन ला भी मार दिस। गला ल भी दबा धर ले रहिस हे। पूरा मोरो सर से खून निकले हे, एकरो सर से खून निकले हे, नरेश के सर में, मुड़ी में एकर पूरा, ये मतलब हमन ला दीवार में पूरा एला मात, मतलब मारे लात में, और वैसे दीवार में टेके रहन तो पूरा सर मन सब फटे रहिस हे। मेडिकल जांच भी करिस, फॉर्मेलिटी निभाइस मात्र थाना ह। ऐसे? पुलिस उस टाइम कोई कार्रवाई नहीं? हाँ, हाँ, कोई कार्रवाई नहीं करिस। ओकर बाद फिर का करे आगे तुमन ह? आगे कोई वकील के माध्यम से इतका बहुत कुछ, मतलब वकील के माध्यम से कोर्ट में गए हो? हाँ, कोर्ट में गए हैं ना, कोर्ट के हिसाब से। कोर्ट ह अभी आदेश करे हे थाना ला? हाँ, थाना ला आदेश करे हे। तो कोर्ट ह आदेश करे के बाद का होइस हे फिर अभी? अभी अब कल होही एफआईआर, कल हमन ला अभी एफआईआर तो हो गए हे ना? नहीं, मतलब बयान होही कल। ऐसे एफआईआर हो गए कोर्ट के आदेश के बाद में? हाँ, तो कल बयान होही। अउ ऐसे अभी का कार्रवाई चाहत हो? वो जो गांव वाला हे, जो पीड़ित, जो तुमन ला मारिस हे, जतना झन, ओकर मन के ऊपर का कार्रवाई चाहत हो तुमन? मैं यहाँ, मोला न्याय चाहिए। न्याय यही है कि हमन ला बिना गलती के इतना मार खाएन, तो मोर न्याय एक ही ठन हे, सबसे निवेदन हे कि सजा होना चाहिए और दोबारा काकरो बर ऐसे लांछन नहीं लगना चाहिए। अभी का व्यवसाय करत हस तें? मैं फालूदा बादाम से आइसक्रीम बेचता हूँ। ये घटना के बाद ओमे कुछ फर्क पड़िस हे? पूरा जीरो बट्टा सन्नाटा हे, मुश्किल से नून तेल साग भाजी चलत हे, मुश्किल से। मतलब ओमे भी कमी आ गई वो? नहीं के बराबर हे कि मोर जो इलाका के जो मोर ग्राहक रहिस हे, वो टोटल मोला छोड़ दे, टोनहा हे, टोनही हे मना के। ऐसे? हाँ। ठीक है। तो ये अमर सिंह नाम है ना तो? जी सर जी, मोर अमर सिंह साहू खट्टी। अमर सिंह हरे, और अमर सिंह होली के दिन अमर सिंह के साथ, अमर सिंह के बेटा और अमर सिंह के भांचा के साथ पूरा गांव ह मारपीट करे और नंगा करके पूरा कपड़ा ला निकाल के एमन ला मारे हे। जब एमन थाना में गिस हे शिकायत करे बर, त एकर कोई शिकायत नहीं लिखे गिस। एमन कोर्ट के सहारा लिस, कोर्ट से आदेश होइस, तो ओकर बाद एफआईआर होए। अभी भी ये गांव से बाहर, अभी गांव में तो नहीं रहत हे? नहीं, गांव में अगर मैं जात हूँ सर जी, तो गांव में ऐसे ऐसे वो जो लड़का मन वो दिन हमला मारे हे, कतका बेर हमला मार के निकले, कोई पता नहीं चलही। तो अभी कब डर है कि गांव में जाऊं? हाँ, डर है सर जी, बहुत डर है मोला। अभी भी गांव में ते नहीं रहत हस? मैं अगर जाना चाहूँ, दिन में जाता हूँ, थोड़ा से दो तीन बार गए हूँ, जाता हूँ, दो तीन बार गए हूँ, दिन मान जाऊँ और तुरंत 1 घंटा, आधा घंटा मैं लौट जाता हूँ। काबर कि मोला देखही, मतलब मैं जान से मार दिही मोला करके। मतलब अभी भी डर है कि वो मन गांव वाला मन ह जान से मार हाँ सर जी, अभी भी मोला पूरा पूरा डर है। तो छत्तीसगढ़ में मतलब ये अमर सिंह जो है, एला आज भी डर हे कि अपन गांव में जाही त गांव के जो लोगन मन हे एकर हत्या कर दिही, एला जान से मार दिही। एकर पाके गांव से बाहर रहिथे, गांव में रहना भी बंद कर दे हे। अब सोचो, एक आदमी ला टोनही हे, टोना जादू करथे कि ये पूरा गांव ह मिल के एक साथ मारे हे और एकर बहिष्कार भी करे हे। अब आने वाले समय में कोर्ट ह तो आदेश कर दे हे कि एफआईआर होना चाहिए, ओमन ला सजा होना चाहिए कि, लेकिन अब ओमन ला कब तक सजा होही, ये आने वाले समय में देखने योग्य बात होही। लेकिन छत्तीसगढ़ में आज भी टोना जादू ला लेके लोगन मन इतना ज़्यादा एक्टिव हे, इतना ज़्यादा यकीन करथे। ये खबर ला आप मन देख के समझ सकत हव।